जय गुरु महाराज। जय गुरुदेव। धीरेन्द्र शास्त्री दीहन एक जरिया हो, एक जरिया हो, जरिया पीस के पियाई द। गुरु महाराज देहन एक जरिया हो, एक जरिया हो, जरिया पीस के पियाई द। सास के पियाई द, ससुर के पियाई द, सास के पियाई द, ससुर के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, ओझा डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। धीरेन्द्र शास्त्री दीहन एक जरिया हो, एक जरिया हो, जरिया पीस के पियाई द। गुरु महाराज देहन एक जरिया हो, एक जरिया हो, जरिया पीस के पियाई द। देवर के पियाई द, देवरान के पियाई द, देवर के पियाई द, देवरान के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। गुरु महाराज देहन एक जरिया हो, एक जरिया हो, जरिया पीस के पियाई द। बेटा के पियाई द हो, बेटी के पियाई द, बेटा के पियाई द हो, बेटी के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। गुरु महाराज देहन एक जरिया हो, एक जरिया हो, जरिया पीस के पियाई द। सैया के पियाई द, सवतिया के पियाई द, सैया के पियाई द, सवती के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। फेल भैले ओझा डकटरिया हो, डकटरिया हो, जरिया पीस के पियाई द। गुरु महाराज देहन एक जरिया हो, एक जरिया हो, जरिया पीस के पियाई द।